हवय ना, इहाँ तुमन ला घुमा लेगत हूँ। अउ आप मन आवा देखिहा ते का का लगा हूँ, चला थोड़ा थोड़ा हवय, ज्यादा नहीं है। एला हमन कोचई कथन, एला, ए कोचई हरे, एला बनेच कन लगाए हवन, 10 किलो कर। ये दे यहाँ भिंडी हरे, यह भिंडी रमकेलिया, यह एतके हवय। ये दे फर लगे शुरू हो गिस, ये दे फर लगत हे, ये मन दे। ये झुनगा, ये दे, ये झुनगा हे संगवारी हो, ये बौना झुनगा हे, बौना झुनगा। ये जल्दी आ। यह गंवार फल्ली हे, ये दे, यह गंवार सेमी बोलथन हमर छत्तीसगढ़िया में, यह गंवार सेमी हे। ये दे, ये ह तरोई, ये ह तरोई फर, ये दे फरे हवय, ये ह अइसने लगाए हवन बारी म, अउ हावे ओती बर, ये केला म हे, यह मखना पेड़, ये मखना, यह मखना पेड़, मखना पेड़ हे, अहू ला ऐसे भुइयां म फरथे, अहू जमीन म, लेकिन ये ढेखराऊ लगा दे हन। ये देख, कोचई, कोचई के यह बारी हे, कोचई बारी हे। अब एती देखत हन त ये दे हा, एला हिंदी में भुट्टा कथे, अउ हमन छत्तीसगढ़िया में जोंधरी कथन, जोंधरी पेड़ हरे हा। अउ का बताइन, अब ये बड़े बड़े फरथे हा, एक एक ठा हा 2-2, 1.5-1.5 किलो के फरथे, बड़े बड़े, लंबा 1.5 फीट के। ये दे थोड़कन फल्ली लगाए हवन। एमे मांदा भर डारेन, कुछ बचे हे भरे बर। राहेर हरे, राहेर के बारी ये ह, ऐसे करके उहाँ के जात ले राहेर हे। अउ ये डहार तो फेर देखबे करे हम, फल्ली ये ह, थोड़ा थोड़ा सब ला लगा हन अभी पहली पहली ये, अउ लगा लेबो। तुमन के आशीर्वाद, मया दुलार ह बने रही त, अउ बने रही। काबर त हमर ये वीडियो ह कैसे लागिस, बढ़िया लागत होही, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करिहा, अउ ज़्यादा से ज़्यादा शेयर करे ल। ठीक है, धन्यवाद बहुत बहुत।